हेलो हाय नमस्ते प्रणाम। गीता मिश्रा लवली पांडे लोकगीत चैनल में लोग स्वागत बा। तो देखी बहुत सुंदर एगो सोहर गीत लेके आई बनी। हमार गीत के सुन के हमारा चैनल के लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करब। गीत के माध्यम से देखी बतावल जाता कि पहले के लोग आदमी अपना हस्बैंड के देखे खातिर भी तरसत रहन, तो कैसे बोलावत तरी अपन हस्बैंड के। तो ये भाव बा गीत के। अरे आरे आरे